सभी श्रोता ने घणा न घणा राम राम सा। राम राम सा, राम राम सा। जय माता जी री, जय महादेव जी री, जय श्री कृष्णा, निवण प्रणाम सा। सभी श्रोता ने। अबे राव जी, एक आपां कहाणी सुणावां। अबे। कि राजा सूर्यदेव सिंह राज करे। बहुत ही होनहार, होशियार, समझदार। भाई, भाई। पण कांई के राजा ने कांई के आपरी राजधानी माथे। वाह। और अपने आप रे माथे कांई के घमंड घणो। हे गरू। अर घमंड वे क्यों कोनी राव जी, राज वे। अबे। और भूख्या रे मायने बळ वे। गाढ़। जणा आदमी ने कांई के ज्यादा घमंड वे। ज्यादा आ जावे। और रंग रूप रा इत्ता महारथी हा। बिल्कुल। और जकरी कोई है जको सीमा नी। भाई, भाई। अबे राजा है जको एक दिन मन में विचार करियो। अबे। और कियो चालां जंगल रे मायने। अरे राव सा। और है जको घूमां फिरां खेठ करां। बाबा। अबे राजा आपरे ले घोड़ो। अरे। और मंत्री जी ने आवाज दी, मंत्री जी, ओ मंत्री जी। अबे जणा मंत्री जी आपरा नीचे आया है। वाह, वाह, वाह। और देखन बोलिया, बोलो राजा साहब, कांई फरमान है? हाँ, आपरो। राजा देखन कियो, मंत्री जी। अरे। और म्हे तो है जको जावां जंगल रे मायने घूमने वास्ते। वाह। और देखो अबे जंगल है। हमें, हमें। एक दिन ही लाग जा, दो दिन ही लाग जा, दिन ही बध जावे। बधे। लारे जको राज है, पाट है, जको आपने संभालनो है। बिल्कुल मैं। जणा मंत्री जी देखन कियो, अंदाता। अरे। और आपने मना तो नी करां, इतनी म्हाणी औकात नी है। कोनी। पण है जको देखो जंगल है। वाह। अर मायने शेर है, भालू है, चित्ता है, नार है, बघेरा है। ए घणा रा। अन बड़ा बड़ा हिंसक है जको पशु रहवे। ए जिनावर। और आ नी वे के आपने कोई तकलीफ दे दे। बाबा। और नी है तो आप दो चार अंग रक्षक है जो हाथे ले जाओ। भाई। और ई टेम राजा सूर्यदेव सिंह देखर बोलिया, रे मंत्री। अरे राव साहब। ए बेटी रा बाप, तने म्हारे बळ माथे भरोसो कोनी। कोनी के? हाँ, तू है जको म्हारी इज्जत उड़ावे। वाह, वाह। ए कियो भाई, कोई मने सहारा री जरूरत नी है। कोनी है। और वो सूर्यदेव सिंह जी टेम जी रस्ते निकले। वाह। जणा बड़ा बड़ा सिंह हाथी नार है जको रस्ता छोड़ देवे। हे कांपे। जी रस्ता रे माथूं मैं गुजरूं नी। अरे राव साहब। बी रस्ता रे हामी बे देखे ही कोनी। भाई, भाई। अबे के नी राव जी के धणी ऊपरलो, धणी कुण वे? कुण है वे? अरे कुण राजा ने हमजावे? बिल्कुल। अबे आपरो राजा तो आपरो मंत्री जी ने दे भोळावणा। वाह, वाह, राव साहब। और राजा बठूं आपरा जूना मारगा घोड़ा खड़िया है। अरे। अबे आपरो जंगल में घूमता घूमता आगे पहाड़ नजर आया। ए हे, मोटा मोटा। जणा राजा मन में विचार करियो, भाई, पहाड़ां री शोभा न्यारी। अलग है। अबे आपरो राजा वो पहाड़ रे हामी जावे। भाई। अबे जीवी भी गाय कने गया। हाँ मैं। आ राव जी, एक सरण बढ़िया हिरण देखियो है तो। ए हे फूटरो। अरे कोई जाणे सोना रो हिरण है। बिल्कुल। जणा वे भी टेम मन में विचार करियो। वाह, वाह। अर कियो जे ओ हिरण पकड़ में आ जावे। ए हे चोखो कोड़ो। अर जे आपणे बगीचा में इने छोड़ देवां। अब। तो हिरण है जको आपणे बगीचा में कित्ती शोभा बधाई। ए हे पूरी। जणा है जको मन में विचार कर। हमें, हमें। और राजा है जको बीरे लारे घोड़ो दौड़ायो है। ए खातो, खातो। अबे वो हिरण आगे, ओ राजा लारे। भाई। अबे आगे जावे, पहाड़ां रे मायने हिरण दिखे कोनी। बिल्कुल। और राव जी ने को बी हिरण री जगह। वाह, वाह। और आगे एक सुंदरी खड़ी है। ए हे फूटरी। ए राजे की तो उण गांव री होळी, जयपुर री दियाळी। हाँ। ए राव जी, लटकारियोड़ो लूंदो, फटकारियोड़ो फूंदो। फूंदो। अर नक चक रो गहणो पेरियो। ए हे घणो हारो। अबे ई रूपवती ने देख। भाई, भाई। और राजा तो एकदम है जको आपरो होश और हवास दोनों ही खोई गो। हे चकराई गा। अबे नी कोई बोले, नी कोई चाले। भाई, भाई राजा। अर देखन बोलियो। अब। अर आप हो जको कुण हो? कठा का? और अठे एक हिरणी आई ही, हिरण। ए पूठरो। और बो है जको कठे है, काई नी है। ए कुण गियो? जणा बा कने एक भस्मी पड़ी। ए राख। आ देखर बोली के बी हिरण ने तो मैं भस्म कर दियो। कर दियो। अरे राजा देखने कियो, ये बेटी री बाप। अब, अब। और जुलम रा घर कर दिया। अन्याय करिया है। और तू है जको हिरण ने भाई कीं काम भी नी लियो। हाँ। भाई नी कोई बीरी मीट री तू भक्षण करियो। बिल्कुल। और बिना फालतू एक जीव री है जको जान ले ली। यही। जणा बा देखर बोली, राजन। हाँ। ओए अगर मैं प्रश्न आप हूँ करूँ। अब, अब। आप है जको जंगल रे मायने। वाह। और धनुष है, तीर है, कबाण है, बरछी है, ढाल है, तलवार लियोड़ी। ए भाला। और आप हो जको अठे काई करो? हाँ, काम के है? ए क्यों आप आने जानवरां रे क्यों लारे पड़ियोड़ा हो? एन भागो। और आ जानवरां ने क्यों बेचारा ने खत्म करो? हाँ मैं। राजा देखर बोलियो। अरे राव सा। एन देखन कियो, सुंदरी। हाँ मैं। और मैं जको आ जानवर ने मारने नी आयो। हाँ मैं, हाँ मैं, हाँ मैं। ए तो मारी जीवन री रक्षा रे वास्ते हाथे लेर आयो हूँ। वाह। भाई जंगल है। वाह, वाह। और अगर वे नी वे। अरे। और जे कोई शेर नार वगैरह हमलो कर दे। अबे। वाणूं है जको आपां रक्षा कर सकां। करां। जणा देखर बोली, तो राजा। हाँ मैं। आप है जको बोलो, ईरो पीछो क्यों करियो? हाँ, हाँ, बताओ। भाई, ओ हिरण है जको तो कोई आपरी जान ने खतरो नी हो। कोनी। ओ तो एक प्यारो सो जीव है। जीव है। और वास्तव रे मायने राव जी हिरण कितो प्यारो है। ये अगर है। और इरी आंख्या रे मायने देखो। वाह। ई जिसी आंख्या, भोळोपन आपने विश्व में कोई जीव रे नजर नी आवे। मिले कोनी। भाई गाय है, भैंस है, आंख काढ़े जणा आदमी डर लाग जाए। ए आगू पळके। और हिरण री एक आंख एड़ी है। ए चोखी घड़ी। एड़ी तो इंसान रे मायने भी नी वे। मिले कोनी। और हिरणी वरगी आंख जे कोई औरत स्त्री री वे, तो बी जिसी खूबसूरत आंख्या पूरा विश्व में भी नी मिले। नी मिले। जणा नारी री सुंदरता रे मायने कियो है। हाँ मैं। कि मृग लोचनी। वाह। मतलब मिर्गी जेड़ा अगर नैण वे। हाँ, गुण। हाँ, जणा बिने किया करे मृग लोचनी। लोचनी। और कितो प्यारो मतलब जीव है। है। और खेत खलियान में देखा जणा कितो जीव राजी है। ए, पूठरो लागे ऊभो। मन करे भाई ने बाथ में भरां, इने खिलावां रमावां। हे, नेड़ो लावां। हाँ, पण वो तो कूद जा, फलांगा मार जा। मारे डरतो। अरे, जको आवण आळा दिनां में टाबरां ने देखणे वास्ते दुर्लभ है जी। ए, मिले कोनी। हाँ, पहला खेतां रे मायने हिरण चालता। ए, चरता। अबे एड़ा कई दुष्ट पापी है। ए, अकर्मी। और छाने ए छुरके आणा शिकार करे। ए, हरू कर दिया। हाँ, रिपिया लोभ रे चक्कर रे मायने। ए, अब। जणा बा देखर बोली, राजा, तो आप है जको अठे क्यों आया? हाँ, अब। जणा कियो भाई, मने तो स्वर्ण मृग दाय आयगो, पसंद आयो। हमें, हमें। जणा मारे मन में लालच आयगो भाई, जे आपणे बगीचा में एड़ो हिरण वे। वाह। तो आपणी बगीचा री कित्ती शोभा वे। बढ़ जा। ई कारण मैं इने पकड़ने आयो। हाँ। बाकी मारो कोई गलत इरादो है कोई नहीं। अबे राजा बिणूं वार्तालाप करे। अरे राव सा। पण राजा रो मन नी करे कि पहाड़ूं नीचा जावां, पाछा आपणी राजधानी जावां। वाह, वाह, वाह। अबे आपरो भी पहाड़ रे मायने राजा बैठो। भाई। और मन रे मायने विचार करियो कि आज रवाना हैगी। हाँ, मैं। तो इने पहला पूछो ताछो तो कर लां। अरे, अरे। अर तू कुण है, तू कुण नी है। भाई। जणा देखर बोलियो, आपरो काई नाव है? नाम के है? आ देखन बोली, मारो नाव है सूर्यांशी। भाई, भाई सूर्यांशी। अर राजा मन में विचार करियो, वाह ये सूर्यांशी, वाह ये सूर्यांशी। बाबा। अर काई तो आप रूपवान हो। हो। और काई आपरे मायने अकल है। ए गालुड़ी। और कितनी मीठी मीठी बातां करो। अर आपरी ये मीठी बातों मारो मन है जको ओ डोय लियो। ए। कियो अबे है जको मैं तो आपरो हैगो। वाह। अर मैं है जको आप ब्याव करनी चाहूँ। चाहवां। जणा देखर बोली, राजन। अरे, अरे। अर आप है जको ब्याव करनी चाहो, बहुत अच्छी बात है। वाह। पण म्हारी कांई के एक शरत है। वाह। ओ देखर बोलियो, आपरी शरत है जको कांई है? हाँ मैं। ओ देखन कियो, अगर आप सूर्य देव ने मना लो। वाह, वाह। भाई बांणी साधना कर लो। करो। और अगर सूर्य देव आपरे माथे प्रसन्न है जावे, है जा। तो आप है जको सूर्य देव रे कनूं मने मांगजो। वाह। अबे जको म्हारो जठे सूर्य देव ब्याव करी। अरे। अन बे म्हारे वास्ते जको वर चुणी। हाँ, आगे। बो ही मने मंजूर है। है। और सूर्य देव मने खुद ने आ ई बात कीवी। भाई। थूं थारी इंछा है जको जंगल में घूम फिर, गांव शहर में। ए मौज कर। त्रिभुवन में जा, कठे भी जावण री तने छूट है। छूट है। और तने कोई भी रोक टोक नहीं है। और जठे तने वर आ जावे प्रसन्न। अरे। और बो है जको वर है जको थारे वास्ते मैं तय कर दें। तय। अबे मने तो वो ही प्रसन्न वर आवे। अबे। जको सूर्य देव ने मनावे। हाँ, जको। हाँ, मैं तो सूर्य देव ने मनाए बी वरूं शादी करूं। वाह, वाह, वाह। क्योंकि मैं हूँ सूर्यवंशी। वंशी। और सूर्य भगवान री मैं पुजारण हूँ। अबे। अबे राजा देखर बोलियो, ठीक है। अरे राव साहब। अबे राव जी तोक कियो है। हमें, हमें। अरे बा लड़की बठूं आळमेट हुई है। ए उगी। आज री घड़ी काल रो तेवार बणायो। अबे राजा सूर्यदेव सिंह एक ही हाय मेली है। वाह, वाह। अरे एक ही लबज, हाय सूर्यांशी, हाय सूर्यांशी। यही कहवे। अर आपरो बठूं बैठो बैठो, अर बठी नींद ले ली। भाई, भाई, आई गी ऊंघ। अबे कणा रात वी, काचो कणा पाछो दिन उगो। पत्तो ही कोनी। अबे राजा भी पहाड़ूं नीचो उतरनो ही मन करे कोनी। वाह, वाह। कहणो मतलब राव जी के आपरी सुध बुध है जको भूल गो। भूल गो। खाली बीरे कने एक ही शब्द। वाह। हाय सूर्यांशी, हाय सूर्यांशी। एक ही कह। अबे अड़नूं एक दो दिन हिया। बा बीता। और राव जी ने को मंत्री जी ने चिंता लागी। लागे। के भाई आपाणे जको राजा है। वाह। अर वे गया जंगल रे मायने, हाल पाछा आया कोनी। आया कोनी। अबे राव जी जठे जी जगह माथे खतरो है। हाँ मैं। अर बठे कोई आदमी जावे अर पाछो टेम माथे नी आवे। डर लागे। जणा कांई के आदमी ने गलत गलत फहमियां आवे। आवे दिमाग में। अपणे मारवाड़ रे मायने राव जी एक केवत है। हाँ, चाले। के भाई बुरो कुण चीते के घर रो। घरवाळो। बुरो कुण चींतिया करे? घरवाळो। क्यों दूजा ने तो होची कौन आवे? ए, लागी कांई। घर रो आदमी बंदो वे जको रिलेशन वे। बो ही दिया करे। बीरे मन रे मायने गंदा गंदा एड़ा विचार आवे। आवे मन रे मां। के भाई कोई न कोई अनहोनी घटना नी वेगी वे। हाँ, उगी है लगटे। अबे मंत्री जी आपरे सेनापति ने बुलाया है। भाई। और देखन कियो सेनापति। और मैं जको जाऊं राजा साहब ने ढूंढने वास्ते। अरे राव साहब। और जड़ तक मने राजा नी मिले पाछो नी आऊं। वाह। जड़ तक है जको आप ओ राजपाट संभालजो। संभालो। अबे राव जी है मंत्री जी आपरे भोळावण दी है। दे दी। और अबे एक आपरी सेना री टुकड़ी हाथे ले। बाबा। और अबे राजा साहब री खोजबीन में निकलिया है। भाई। अबे आपरे जावता जावता हामी वो पहाड़ दीखियो। आगू। जणा मंत्री जी देख कर कियो, भाई चालो पहाड़ रे मायने संभाल लां। ध्यान कर लां। भाई राजा है घूमणो शौक है। बिल्कुल। अब उठे आगे जावे ना आगे राजा तो सुध बुध खोयोड़ो बैठो। भाई, भाई। अन मंत्री जी जान देख्यो आगे राजा साहब आ कांई हालत करी हो। हे आपरी। अब वो देखन कियो मंत्री जी क्यों पूछो बातां। और किणने कहूं ने किणने सांभलूं दिल अपने री बात। बात। गूंगे मन सपनो भयो, समझ समझ मन पिछताए। हे, पिछताओ भली करो। हाँ, अबे हिचक तो चीज गी परी। हे, खनू। एरो म्हारो हंसो है जको ले गयो लारे, खोलियो खोलियो पड़ियो है। हे, वो जगह छोड़े। अरे राजा साहब, यो कांई बात तो बताओ। कहो तो सही। जणा राजा देख कर कियो मंत्री जी। अब। और एड़ी एक सूर्यांशी नांव री लड़की। अब। और देख लो थे काश इंद्र री अप्सरा नी मात देवे जिसी। जेड़ी। एड़ी तो सपना रे मायने भी कल्पना नी कर सकां। भाई, भाई। मतलब अकल्पनीय। भाई। जकरी कोई कल्पना भी नी वे। जेड़ी। अर बा आई न पाछी ज्यूं आई ज्यूं हवा रा झोंका हूं गी। जाती री। अरे राजा तो अबे कांई कर सकां, कियो करां भळे कांई। हाँ। मैं बीने कियो मैं थारूं ब्याव करूं। अबे, अबे। जणा बा एक ही बात बताई कि सूर्य देव ने मनाओ। मनाओ। अबे सूर्य देव रो कितो तेज। ए तप। लाखों किलोमीटर आगा रेगा। ए दूर घणा। अबे जको कीकर कांई मनावां, कीकर नी मनावां, कीकर बाण कनूं हाथ मांगां। मांगीजे कियां? जणा देखन कियो राजा साहब, आप पहला राजमहल में हालो, पधारो। पधारो, बस देखां। अर पहला है जो कीं खाई लो, पी लो। ए, करो खाणा। हाँ, थाणो शरीर है जको देखो एकदम कमजोर हैगो। ए, डाळिया ज्यूं। हाँ, अबे राजा ने आपरे रथ में घोड़ा माथे बिठा। अरे राव। ए राव जी नीं कूं पाछा आपरे महल आया है। पधारिया। अबे महल आया, राजा ने बढ़िया नाणा पड़ा करा। वाह, वाह। अर माडाणी है जको कीं आपरो खीचड़ी ईचड़ी जिमाई है। बढ़िया है। अर देखन कियो राजा, पहला आप स्वस्थ जाओ। ए ओ रेडी। ए देखन कियो नी मंत्री जी, पहला उपाय बताओ। हाँ, बा को। जणा देखन कियो राजा, ईरो उपाय तो कुण बतावे? आपणा जको राजगुरु है धर्मा आचार्य। अरे, अरे। बे गुरुदेव अबार हिमालय पहाड़ रे मायने गियोड़ा है। बठे पहुंच्योड़ा। हाँ, बठे जको तपस्या करे। बिल्कुल। अर महात्मा जी आपां ने कोई रस्तो बतावे। तो है जको रस्तो मिले, नी म्हाण कने कीं रस्तो है कोई नहीं। भाई, कियां तो सूर्य देव री उपासना करनी, कियां नी करनी। बिल्कुल। ए जको मंत्र है, कुण देवे के गुरु मंत्र दिया करे। दे दिया करे। ए टेम राजा देखन कियो काली मैं तो जाऊं। जावां। अरे राजा साहब, यूं कांई करो? हाँ, ये के करो? अरे मंत्री जी, थे राज संभालो। बाबा। अरे थाणा जिसा ईमानदार देवता रूपी मंत्री वे। जणा मने होच करणो ही काम है कोनी। बिल्कुल। अबे आपरो मंत्री जी ने राजपाट पूरो सौंप्यो है। भाई राव साहब। अन आपरो राजा पांचों ही शस्त्र ले कने। सागे। और बठूं आपरो घोड़ो लेर निकलियो है। भाई, भाई राजा। अबे राव जी नीं कूं घोड़ो लेर निकलियो। अरे, अरे। अबे धर कूंचा धर मंगला आगला, धर्म रा लारला पापरा। हपीड़ बोल ले। अबे आगे कई नंदी, कई नाला, कई पहाड़, कई पर्वत। आवे। अबे आवता आवता जीवी वो हिमालय पर्वत दीखियो। आगू। अर मन में विचार करियो, ले जीव अबे चालां। बा, बा, बा। आगे जठे वा गुरु रो आश्रम हो। अरे। तो बीऊं पहला राव जी एक पतलो रस्तो हो। जावे। और दोई साइड बढ़िया मोटी चट्टानां आयोड़ी। अब, अब। और बीच रे मायने रस्तो इत्तो पतलो। ए, एक आदमी मावे। हाँ, जे दूजो हामी आ जावे तो एक ने पाछो जाणो पड़े। गिरणो पड़े। अबे राव जी आपरो जिमी आपरो राजा जावे। हमें, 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 हमें। और अड़नो एक ब्राह्मण पुत्र आवतो हामी आयो। आया। अबे राजा न वो दोई आया। मिलिया। जणा देख कियो रे भाई तू पाछो जा। हमें। ओ देखन बोलियो, म्हारे अबार संध्या वंदना रो टाइम है। उयोड़ो। अर भगवान री सेवा रे मायने जाऊं। हमें। और आप है जको कांई के थोड़ा पाछा हिरक जाओ। हिरको। ए राजा ने रीस आई एडी री झाळ छोटी, छोटी री झाळ एडी। बा राजा। अबे रीखी राव जी बगला मूं निकली है। बारे पड़गी। अबे राजा तो कोई आव देख्यो नी, कोई ताव देख्यो। अरे, अरे। आ देखन कियो रे एक छोटो का आदमी। हाँ। और मने है जको पाछो हिरकणो कह दियो। अब, अब, अब। अबे राजा है जको आपरे ले काढ ताजणो। बार। और राव जी नीं कूं बी ब्राह्मण पुत्र है, दो ही ताजणा री मेली है। ए, मोरां रे मां। अबे दो तीन ताजणा री मेली। अबे। और राव जी नीं कूं बीने गुस्सो आयो है। भारी। और देखन कियो रे जा रे नरभक्षी राक्षस। वाह। ए कियो तू है जको नरभक्षी राक्षस है जई। ए बण जा। ए देखर बोलिया, थारी का कई आवे र कई जावे। हे कई वरदान दे। क्योंकि राव जी राजा ने घमंड तो हुई हो। पूरो। अबे राव जी वो रीस रे मायने राजा ने श्राप दे दियो। बिल्कुल। अबे आपरो वो है जको वो राजा ताजणा कूटे जण राव जी लारे थिरकणो पड़े है। हाँ, हाँ, बिल्कुल। ओ आपरो है जको पाछो मुड़गो, क्यों राजा रो काई भरोसो। अब, अब, अब। अबे राजा ने बा गुस्सो आयोड़ो। हाँ मैं। और बठूं देख कियो थारी का कई मिले। आता जाता रहे। हाँ, यूं है जको श्राप लागता वे दुनिया खाली है जा। ए वे। अबे रावजी राजा जिमी आगे गियो। ए थोड़ो थोड़ो। अरे आगे गियो रे एक मोटो पीपळ रो पेड़। लागोड़ो। अरे बी पेड़ रे मायने रेवे एक नरभक्षी राक्षस री आत्मा। भाई। अबे राजा जिमी बी पेड़ रे नीचू निकलियो। अर वो सराप एड़ो लागोड़ो। अरे राव साहब। अर वो नरभक्षी राक्षस हो जको राजा रे शरीर में बड़गो। प्रवेश हो गयो। अबे बी शरीर रे मायने प्रवेश हुयो है। अब। और बने अबे एकदम सुगंध आई है। बा, बा, बा। अन मानस, मानस, मानस करे। बा, यां के। और बैठो तड़फा तोड़े ने डग डग हंसे ने कणे रीस खावे। ए, बांटे किड़किड़िया। और किड़किड़िया बांटे, चिल्लाटिया करे, कई दिना रो भूखो। ए, रियोड़ो। अन बीने बा सुगंध आई नर मांस री। वाह। अबे जिमी मानुष री सुगंध आई है। अबे। और बी सुगंध सुगंध बी कंदरा रे मायने पाछो दौड़ियो। अबे, अबे। आगे वो ही ब्राह्मण पुत्र, ऋषि पुत्र हो। वाह। और बी हागे नी जकने राजा वो ताजणा मारिया। अबे। वो ही बीने सराप दियो रावजी, बीने वो राजा जीमगो। वाह। अबे बीरे शरीर री इतनी हालत खराब कर दी। बेजा। आंतड़िया, ओजड़िया, हगळी बारे काढ़ दी, जगह जगह बटकऊं खाईगो। अरे, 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 अरे। अबे वो जको बी जगह ही खत्म हेगो। वाह। और लारे खाली हाडका रिया। बेज रिया। अबे ओ नरभक्षी राक्षस राजा रे मायने बड़ियोड़ो शरीर में आत्मा। अरे, अरे। अर कई दिनों भूखो, कई दिना रो प्यासो। बिल्कुल। अबे आपरो जीम जिमायु रो। अरे राव साहब। अर गयो तळाव रे मायने पाणी पीवणे। हाँ। आगे रावजी बढ़िया पाणी पियो है। वाह, वाह। अणनु वे जको बीरा पिता ब्राह्मण पुत्र रा। अरे। बे राजगुरु वो राजा बीरो ज मिलणे जावतो नी, बे जा। वाह, वाह, वाह। ए मन रे मायने विचार करियो के पुत्र हाल संध्या वंदन आयो कोनी। हाँ, यो के? हाँ, काई यो, काई नी यो। अब वो राजा तो बठूं बिना आपरो ब्राह्मण पुत्र ने जीम। वाह। और आपरो पेड़ रे नीचे आपरो विश्राम करे। करे। और अणनु आगे जावे तो बीरा कपड़ा खूनूं भरियोड़ा। लथपथ। अर बा बेटा रा हाडका वे पड़िया। और बाने गुरुजी ने रीस आई है। ए घणियारी। हाँ, एका एक ही पुत्र हो। और बीरी रावजी आ हालत होगी। होगी है। जणा राजा वो गुरुदेव पाछा अड़ने अड़ने आया। वाह। और अणनो है जको राजा मिलियो। हमें, हमें, हमें। अबे बे महाराजा ने अब गुरुजी ने ठा कोनी कि ओ राजा रे शरीर में नरभक्षी है कोई। है। बे तो आ ई सोचियो। हाँ बे। भाई राजा है जो आपणे मिलणे आयो। आयो। अबे राजा ने जी बतलायो न बैठो चिल्लाटी कर राजी हियो है। आहा। अन गुरुजी ने है जको एकदम खवणे वास्ते दौड़ियो। अलूपिया। अबे अलूपिया बी टेम गुरुजी ले पाणी मंत्र। हाँ बे। और 2 मिनट रुकन एकदम विराम भी फेंकियो। फेंकियो। अर रावजी ने कूं पाछो नाटो है। दड़बड़, दड़बड़। अन देख न क्यो बामणिया थने मैं नी छोड़ूं। छोड़ां कोनी। हाँ, थने है जको मैं पकड़ ले हूँ। वाह। अबे गुरुजी मन में विचार करियो। हाँ बे। अरे राजा रे शरीर रे माथे तो कब्जो नरभक्षी ने कर लियो। हे ओ करियो। अर अबे करां तो काई करां, इरो पीछो किकर छोड़ां? छोड़ां कियां? अबे रावजी आणे आपस रे मायने, बीच रे मायने बैठी जंग छिड़ी। छिड़गी। अबे जंग छिड़ी तो आ छिड़ी है। बाबा। अबे लास्ट रे मायने आपरे गुरुजी कियो मन में विचार करियो, राजा जावे तो जावे। हाँ। अन जे राजा रे पेट रे मायने शरीर में ओ रही। अरे। तो किती ओ दुनिया ने खत्म करी, किती ने नी करी। अरे, अरे। अन बी राजा ने गुरुजी एकदम मंत्रा रे जोरूं पहाड़ूं धक्को दियो है। दियो। अबे नरभक्षी मायने राजा एकदम पड़ियो है। बा नीचा। अबे पड़े तो रावजी कोई बीरो पहाड़ रो छोर ही कोनी। बा, बा। अड़नु वा जको सूर्यांशी ने ठा पड़ी, बा उड़ती उड़ती आई। हाँ। और राजा ने आपरे हाथा रे मायने झेल लियो। झेल लिया। भाई जिने मैं पति रे रूप में स्वीकार करनी चाहूँ। अब। बिने हो रहा है जको मैं मरण दूं कोनी। किया। अब इने लाई रो न पाछो आपरो बी पहाड़ रे माथे छोड़ियो। छोड़े। अबे आपरे वो न गुरुजी रे आपस रे मायने युद्ध हुयो। बा बारी। जणा सूर्यांशी आन देख न क्यो गुरुदेव। हाँ मैं। और राजा रे शरीर रे मायने ओ बड़ियोड़ो है। हाँ, नरभक्षी। अर राजा री कोई गलती कोनी। हाँ मैं। अर आपरो जको पुत्र है वो राजा ने श्राप दियो। वाह। अर ओ है जको राजन बीरो ही भक ले लियो। अरे। राजा तो काणो लियो, मांय नरभक्षी हो, बो ले लियो। बो लेवे। अबे आपरो फर्ज बणे के किकरी कर। हाँ। अर इरे शरीर मांयनूं ई नरभक्षी राक्षस ने बारे काढो। काढो। अर राजा ने पाछो मिनख जमारो देवो। दे दो। जणा अबे गुरुदेव कई मंत्र साधना यज्ञ कर। बाबा। अर रावजी ने कूं यज्ञ रे मांयनूं एक अग्नि प्रज्वलित करी है। करी है। और बी अग्नि है जको बी राजा रो पीछो करियो। वाह। और जिणी राजा रे शरीर में घुसण लागी अग्नि। अरे। अन मांयनूं बळतो राक्षस बारे निकळियो है। निसरियो। अरे कियो रे बाबा, छोड़ दे, थारी गाय हूँ। गाय, हाँ। कियो बाबूजी, छोड़ दो, गाय हूँ। अरे तू तो गाय कोनी, सिंह है, घणा मिनखां ने मारिया। मारे। और मारिया तो भी हाल थारो जीव गत गियो कोनी। कोनी गियो। आ जको हवन री अग्नि है। हमें, हमें। आ अबे तने भस्म कर देई। बिल्कुल। नी तो रेवे बांस, नी बाजे बांस। बांसुरी। अबे राजा ने पाछो चेतो वापरियो। आयो। अन देखन कियो गुरुदेव, अर मैं तो आप ही मिलने आयो। आया। अबे राजा ने बा ठा कोनी के घटना कांई घटी। हाँ। अबे गुरुदेव देखन कियो राजा आप आया। हाँ। आओ बैठो, पाणी आणी पीवो। पियो। अबे रावजी ने कूं अड़नू बा ऋषि रे जको बेटा री पत्नी ही। हमें, हमें, हमें। अबे बीने ठा पड़ी, बा लटिया तोड़ती रोवती आवे। अरे। और आयु री अन सुसरा जी ने कियो अबे म्हारो कांई वे? एवे लगाई। और म्हारो पति मरगो। हमें, हमें, हमें। अब देखन कियो बेटा अबे करां कांई? वाह। अन ओ है जको राजा इरे पेट में नरभक्षी बड़गो। बड़ गया। अर इरी भी कोई गलती कोनी और म्हारो पुत्र रो भक ले लियो। ले लिया। राजा देखन कियो गुरुदेव कांई केवो हो? हाँ। अन मैं अर एक ऋषि पुत्र रो भक लियो। वाह, वाह, वाह। जणा कियो राजा, थे थाणे घमंड रे मांयने ओ काम करियो। पूरा। कियो थाने घमंड घणो आयोड़ो। पतो कोनी। अर म्हारे बेटा ने जको पहले बे आप दिव्य दृष्टि लगा देख ली। देखी। और वो आपणे नरभक्षी है, उणो श्राप दे दियो। वाह। और थे नरभक्षी बण पहला बीरो ही जीमण जीमियो। जीमियो। अबे आगे जान देखे तो वे कपड़ा हाडका बताया। बढ़िया। अबे राजा माथा पीटे, करम फूटगो तिको भाटो आपणो। अर करने तो आया, ब्याव री होची। हाँ। अर आपणे हाथूं देखो ब्रह्म हत्या रो पाप हैगो। ए आपणो। अन अबे राजा रो घमंड चकनाचूर हियो है। बिल्कुल। अबे आपरे गुरुदेव रा पग पकड़िया। हमें राव सा। अन कियो गुरुदेव अबे कांई करूं? बाबा। अन ब्रह्म हत्या रो म्हारे हाथूं पाप हैगो। गो। अबे गुरुदेव आप कीं उपाय बताओ। हाँ। अन पाछो किकरी करन कलंक ने मैं धोऊं। धोवां। अबे जान बी लुगाई रे भी पग पकड़िया। हमें। अर बीरे पगां पड़ियो है। अरे, अरे। आ देखन कियो राजा अबे तने कांई कहूं। हमें। और जे मैं पेट हूं गर्भवती नी हती, अरे, अरे। तो मैं म्हारे पति रे लारे सती है ही जाती। अबे बी टेम अन गुरुदेव देखन कियो बेटी। हमें, हमें। अर आ तो खबर बढ़िया दीवी। हाँ। अर मैं तो जाणियो के म्हारो वंश आखिरी वंशज खत्म हैगो। अब। पण थारे पेट रे मायने है भगवान री दया हूं। हाँ। अन ईरे पाण है जको आपां जीवन काट लेवां। अरे। अब देखन कियो नी गुरुदेव, मने कीं न कीं उपाय बताओ। बताओ। अर म्हारो ब्याव है जको तो बाद में करां। करां। सूर्य देव ने प्रसन्न बाद में करां। करांला। अर पहला है जको कोई एड़ो उपाय है। हाँ। अन किकरी करन आपरे बेटो जीवनदान मिले। बिल्कुल। जणा देखन कियो राजा तू कांई काम आयो, बा बात बता। बा कहो। जणा अड़नू बा सूर्यांशी खड़ी। बा। अन कियो बाबूजी, मैं तो ई लड़की रे माथे प्रसन्न हैगो। हमें, हमें। अर ईरे रूप जाल रे माथे मोहित वे। हाँ। और मैं म्हारी सुध बुध भूलगो, हूणो, बैठणो, जीमणो, नाचणो, गावणो, कूदणो। सब। ए सब है जको भूलगो, जिंदगी म्हारी शून्यहीन हैगी। बाबा। जणा आपणे मंत्रीगण सलाह दीवी के गुरुदेव मिलो। हाँ। अर बे जको कांई के थाने कोई न कोई रस्तो बताई। दिखाई। अबे आ सूर्यांशी केवे कि सूर्य देव ने प्रसन्न करो। बिल्कुल। जणा देखर कियो राजा। अरे। तू है जको अगर सूर्य देव ने प्रसन्न कर ले, वाह। तो सूर्य देव है जको म्हारे बेटा ने जीवतो भी कर सके। कर सके। क्योंकि सूर्य देव रे कने अमृत है। वाह। अर अमी रो कूपी, जे एक बूंद ही दे दी। बिल्कुल। तो म्हारो बेटो पाछो सजीव है ही जावे। जणे कियो गुरुदेव, अन पहला है जको मैं तो आ ई वचन मांग। मांगां। अबे जको बताओ सूर्य देव ने कियां प्रसन्न करां? करां कियां? कियो राजा, बीरे वास्ते बहुत बड़ी कठिन साधना है। अठूं है जको उत्तर दिशा रे मायने जावेला। जाणो पड़े। अर बठे एक पर्वत राज है। वाह। अबे पर्वत राज है जको कांई के बे पहला है जको कांई के एक राजा हा। राजा। अबे राजा ने थाला दाई बाने भी घमंड हेगो। आयोड़ो। अर बाने इतो घमंड हियो। घणारो। अर बे जको आपरो वचन एड़ो मतलब तपस्या कर। वाह। अर एक बहुत बड़ो यज्ञ करियो। बीरे मायने धर्मराज जी ने जको कांई के आपरा पुरोहित बणाया। बणा दिया। अब आण कनूं पूजा पाठ कराता कराता एड़ी आहुति मांगी। हमें, हमें। के भाई सूर्य देव है जको म्हारे वश में आ जावे। हाँ। है के मैं जको सूर्य देव ही बढ़र वे। बाबा। ती टाइम धर्मराज जी ने भी रीस आई। आई। अर कियो राजन, केड़ी बात आप करो? करो हो यां। जण देखन कियो थे म्हारा पुरोहित हो। हाँ मैं। और जको मैं आहुति कहूँ भाई आपने आ डालणी पड़ी। देणी पड़ी। जण के बतावे कि सूर्य देव ने भी गुस्सो आयगो। आगो। अर वे आहुति डाली। अरे। अन सूर्य देव ने गुस्सो आयो। अरे राव। अर इतो तपणो भारी यो। बाबा। अभी राजा रो कांई वचनो, शरीर राजा घणो ही बधायो। ए लांबो। पण है जको राजा रो शरीर एक कठोर अवस्था में बदल गो। वाह। अर बीरो एक मोटो पर्वत बण गो। जी हाँ। अबे राजा वो घमंड रे कारण पर्वत बण गो मोटो। बढ़िया। और अबे जको सूर्य देव री बठे गर्मी इतनी पड़े। तेज। नी तो बठे कोई बरसात वे। बिल्कुल। जे कोई बादलो जावे तो सूर्य देव हुकाई दे। ए जणी। आज बठे 12 साल हूँ काळ पड़ियो है। हाँ। लोग पब्लिक रेवे नी। हो नी। और जे आगी नेड़ी भी रेवे तो त्राईमाम करे। मचे। कोई जीव जिनावर बठे है नी। बिल्कुल। तो बठे जान थे तपस्या करो। अरे, अरे। अर इतनी गर्मी सहन करो। वाह। जणा सूर्य देव राजी वे। हाँ मैं। अर पर्वतराज ने है जको भी श्राप रे ते मुक्त कर दो। कर दो। अबे राजा गुरु रो ले आशीर्वाद। वाह, वाह। अन राव जी ने कूं बठूं आपरो भी दूजे दिन निकलियो है। हमें, हमें। अने आज को सूर्यांशी राजी ही है। ए गणियारी। के भाई, अन आज जको राजा इतो बीड़ो उठायो है। हमें। अबे राजा कियो चाहे भली म्हारी जान जावे। जावे तो जा। पण मैं ई ब्राह्मण पुत्र ने जको जिंदो कर लेरां। करां। अबे राव जी ने कूं जावता जावता बा गर्मी इतनी पड़े। ए तेज। पण बीरे तो एक ही मंत्र जाप जपणो। हाँ। ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः। नमः। अबे मंत्रा रे जोर हूँ सूर्य री गर्मी कम लागी। ए धीरे धीरे। अबे राव जी राजा एक ही रट। वाह। नी कोई भूख रो सोच करियो, नी कोई प्यास रो। हमें, हमें। अबे सूर्यदेव मन में विचार करियो रे, एक ही रट लगाई है। हाँ। अर जे इने दर्शन नी दिया। हमें, हमें। तो है जको सूकर खालड़ो है जी। बण जाई। अबे आपरो सूर्यदेव भी ने दर्शन दिया है। अरे राव साहब। अर देखन कियो ले भाई राजा। हाँ। अर भाई तू है जको बोल, कांई वचन चाहिए? के चाहिए? ओ देखन बोलियो सूर्यदेव। हाँ। अर वचन मने चाहिए तीन। तीन। तो भाई एड़ी बात है कि भाई तीन वचन अगर बढ़िया वेई। वाह। अणहुंता नी वेई जणा तो वचन दे देवां। दे दां। और अणीता वेई। हाँ। उल्टा सीधा वेई। दिरीजे कोनी। तो भाई दिरीजेला कोनी। बिल्कुल। ओ तो ठीक है कि भाई थारे माथे दया देखी। हाँ। के भाई आपणे नाम अठे इतो तपणा रे मायने आयो। आएगा हम है। अर कोई पेट री छिया नी, कोई बात नी। की नी है। अर तावड़ा रे मायने तपती धूप रे मायने तपस्या करे। करे। जण देखन कियो पहलो वचन तो यो मांगू। हाँ। कियो भगवान, म्हारे हाथों एक ब्रह्म हत्या हैगी। वाह। और बी ब्रह्म हत्या रो मने पाप लागो है। बिल्कुल। तो बीने है जको ब्राह्मण पुत्र ने मैं जीवतो करनी चाहूँ। हाँ। पाछो है जको बीरे हाडका तो पड़िया है। अबे, अबे, अबे। और भी शरीर में कीं रियो कोई नहीं। और दूसरो वचन को विंध्याचल पर्वत है। हम्बे। और पर्वतराज है। अरे, अरे। और इणूं भूलवश गलती हैगी। वाह। और इने घमंड हो कि भाई म्हारी चोटी माथे कोई नी आ सके धूप में। कोनी आईजे। तो इरी चोटी माथे मैं चढ़ बैठ आपरी तपस्या करी। हाँ। तो भगवान इरो घमंड भी अबे जको चकनाचूर हैगो। गो। यार इने है जको आप इस श्राप रे मुक्त करो। वाह। जाण देख कियो ठीक है भाई, अर तू फटाफट है जको तू नीचो उतर जाजे। अरे। और तू जीवी जाई नी। हाँ। अर लारे है जको मैं अठे बरसात इंद्र देव कनूं कराई देवां। अबे राव जी दो वचन लिया है। वाह। और तीसरो वचन देख के कियो सूर्य देव। हाँ। और आपने तो ठा ई है। पतो। एन आप तो कीं छानो है कोनी। हाँ। और जको सूर्यांशी है। वाह। अर बीरो हाथ मांगणी चाहूँ। वाह, ओ वचन। जाणा सूर्यदेव कियो भाई ठीक है, चालो म्हारे हाथे। हाँ, सागे। अबे आपरो सूर्यांशी ने बुलाई। हाँ। और ई राते आपरे फेरा करणो कियो। भाई। जाणा राजा देख न कियो सूर्यदेव फेरा पछे करूं। हाँ। पहला है जको बी ब्राह्मण रे पुत्र ने जीवतो करूं। जीवतो करां। क्योंकि मैं बीने वचन दियो। हाँ। ब्याह बाद रे मायने। अब। अर पहला इने जीवतो करां। करां। जाणा सूर्यदेव सिंह बीने एक अमृत रो कूंपी छोटी दी है। बा डब्बी। अर देख न कियो वीरो एक बूंद है में। ना राळजे। अर बा राळजे। बा। अन वो पाछो जिंदो है ही जावेला। अबे राव जी ने को आपरे अमृत री कूंपी लेगो है। हम्बे, हम्बे। और जान बी ब्राह्मण पुत्र ने जीवतो करियो। बा राव साहब। अबे राजा बीं कनूं माफी मांगे, बो बीं कनूं माफी मांगे। आपस में। बो केवे राजा म्हारी गलती हैगी। हम्बे, हम्बे, हम्बे। और मैं आपने श्राप दे ए दियो। जाणा गुरुदेव मुस्कुरान बोलियो, नी तो थारी गलती ही। बा। और नी कोई राजा री गलती ही। बिल्कुल। ओ तो एक विधि रो विधान रचणो हो। हे ओ बणे। और ई ब्रह्मा, ई राक्षस जको हो नी नरभक्षी। अब। अर भगवान इरी मौत ई तरीका हूँ लिखी। हाँ, लिखना ही। हाँ, जणा है जको कांई की इरी आ मौत हुई है। बा। अर जे राजा थारे ताजणा री नी मेलतो। हम्बे, हम्बे। तो राजा ने तू श्राप देतो कोई नहीं। और तू श्राप नी देतो तो वो नरभक्षी मरतो कोई नहीं। तो भगवान के नी राव जी के भाई करे जणा भला वास्ते करे। ये सब बातां। अरे विधि रा लेख है, कांई ठा कीकर बणिया है। बिल्कुल। कई बार आपां सोचां के भगवान बुरो करियो। वाह। एक मैं आपने ताजो उदाहरण दे दूं। वाह राव साहब। साल भर पुराणो वेला। हाँ। जोधपुर रे मायने, मतलब पास में। वाह। और एक गरीब बंदा री ढाणी। बांध्योड़ी। भाई अमीर वे जणा मकान पत्थर रो पक्को ही बणाय ले। अबे, अबे। ए कोई दो चार राव जी झोंपड़ा। हाँ। और आग लागी। भाई बठ। अर बे जको झोंपड़ा गूदड़ा होई बळ गया। बळ गया। अब वो बंदो है जको राव जी रोवण लागो। बाबा। जणा देखन कोई आपणे ईर का जो भाई सैण गया बे हमझायो भाई। हाँ, हाँ, बिल्कुल। अर कियो भाई सोच कर, अगर भगवान रे देणो वे ही, हाँ। तो थारे जको पूर्ति है जाई, बढ़िया कमाई है जाई। ओ। पण राव जी के नी गरीबी में आटो गीलो है। दोरो वे। बीरे वास्ते तो बे झोंपड़ा ही लाख रा हा। ए हाँ। अब अड़नू कांई के बेठी खबर फेसबुक माथे न मीडिया में न अखबारां में गी। चढ़ी है। अर हियाळा रो मौसम हो। ठंड। अर जोधपुर रे मायनू बड़ा बड़ा दानदाता। भामाशाह। ए कारां ले लेन बढ़िया मायने ए अमेरिकन रजायां। वाह, वाह, लावे। ए इराक री कांबळां। बारोड़ी। ए बढ़िया रे, अबे रिपिया देवणा हरू करिया। वाह, वाह। बढ़िया तो झोंपड़ा न बीने बढ़िया आरामखाना लगाए। लगा दिया। बढ़िया मकान बणगा आज। अरे, अरे, अरे। और एक राव जी कांड यो आपणे भूंगरा। भूंगरा। दैना भूंगरा ओ अठे शेरगढ़ कने। हाँ, बठे। अर बठे भगवान री दया हूँ है जको रातों रात करोड़ों रुपया आयगा। आगा। तो केवे नी, पण बठे तो राम जी घणो बुरो करियो। बिल्कुल। अब बठे है जको राव जी, पण लारला ने कोई दिक्कत नी आई। अब। पण है जको कांई के 40-50 आदमी कांई ठा कित्ता खत्म हुया। हम्बे, हम्बे, हम्बे। अर गैस री टंकियां में पार ही कोनी। ए, तो फूटी। एड़ो है जको भगवान नी करनो। हाँ, एड़ो हादसो। हाँ, एड़ो हादसो वे जणा तो आज बुरो ही वे। ए, दुखद घटना। बाकी है जको कह नी भाई, माल री जको हानि वे नी। हाँ। बा है जको आपां पूरी कर देवां। भगवान पूरी करावे। करावे। पण है जको राव जी मिनखां री एक कमी आपणू पूरी नी वे। बा होवे नी। हाँ, कह नी भाई, मिनखां री कमी कोई पूरी नी वे। बिल्कुल। बाकी तो है जको भाई है, सेण है, रिश्तेदार है, गांव रा है। बिल्कुल, बिल्कुल। अन पूरी है जको हेल्प करी है। वाह। जण देखन कियो, यो तो कोई भगवान भलो करियो। हाँ बे। अरे जको आ घटना घटी। घटगी। अबे राव जी राजा भी सूर्यांशी ऊं बढ़िया लाडा कोडा ब्याव करियो है। बाबा। और आपरे पाछा राजमहल में आया है। अबे। अर अबे आपरे निरमय हूँ दान पुण्य घणो ही करे। आ तू। अर कोई ने भी चिकड़ी नी दखल देवे कोनी। भाई राजा। क्योंकि राजा ने ठा पड़गी के भाई कड़ाई में कांटा घणा। हाँ, हाँ, आवे पीछे। हाँ भाई, कड़ावण नी करनी। बिल्कुल। और मनुष्य जन्म अनमोल है। बिल्कुल है। जितो आदमी झुकेला, बितो ही ऊंचो बढ़ेला। हाँ। और जित्ती आदमी कड़ाई करे, बितो ही नीचो जावेला। यार, कड़ावण करां काणी राव जी, अपणे कने है काई? हाँ, के सामान? ओछी उम्र है। हाँ, लिखियोड़ी। हाँ। वाह। तो राव जी, आ कहानी अठी पूरी है। बाबा। तो राव जी, श्रोता ने आ कहानी केड़ी लागी सा, कमेंट करो और जरूर बताजो सा। धन्यवाद।